इसराइल ऐं फ़लस्तीननि जे तनाज़े में यरूशलम जे तारीख़ी शहर में मौजूदु मुक़दस जायुनि खे मरकज़ी हैसियत हासिलु आहे ऐं ॿई धुरियूं यरूशलम खे पंहिंजो हिसो सम्झनि थियूं। यरूशलम जे मज़हबी जायुनि जी सभिनी खां नुमाया अलामत ही सोनहरी गुंबज़ आहे, जंहिंखे गुंबज़ सुखरा बि चयो वञे थो। हीउ गुंबज़ 35 एकड़नि ते फैलियल उन अहाते में अचे थो जंहिंखे मुस्लमान मस्जिद अक्सा या हरम शरीफ़ ऐं यहूदी टेम्पल माउंट चवंदा आहिनि। गुंबज़ सखरा उम्मे ख़लीफ़ा मलक बिन मरवान 7वीं सदी ईस्वी में ठहिरायो हुयो। घणा माण्हू इन सोनहरी गुंबज़ खे मस्जिद अक्सा सम्झंदा आहिनि, पर हीउ गुंबज़ मस्जिद अक्सा जो न आहे। हीउ उन इलाइक़े जे ठहियल पहिरें मुस्लमान जी यादगार आहे जेका हाणे यरूशलम जी सुञाणप थी चुकी आहे। मुस्लिम रवायतुनि मुताबिक़ पैगम्बर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मक्के शरीफ़ खां हिन जाइ ते पहुता ऐं पोइ हितां खां ई पाण मेराज लाइ रवाना थिया। ऐं इसराइली रवायतुनि मुताबिक़ हीअ उहा जाइ आहे जिते हज़रत इब्राहिम पंहिंजे पुट हज़रत इस्माइल अलैहिस्सलाम खे क़ुर्बान करण लाइ आंदो हुयो। जॾहिं त मुस्लिम रवायतुनि जे मुताबिक़ उहो वाक़ियो मके शरीफ़ में पेश आयो हुयो, जंहिंमें हज़रत इब्राहिम अलैहिस्सलाम खे पंहिंजे पुट हज़रत इस्माइल अलैहिस्सलाम जी क़ुर्बानी जो हुकुम थियो हुयो। टेम्पल माउंट जे तक़दुस लाइ यहूदियुनि वटि ॿियूं बि खोड़ सारियूं रवायतूं आहिनि जिन जो ज़िक्र अॻिते हली कंदासीं। गुंबज़ सखरा ते लिखियल हिकु तहरीर मूजिबि मुस्लमाननि जी यरूशलम फ़तह करण जे 55 सालनि खां पोइ 691 खां 692 ईस्वी सदी जे विच में हिन खे ठहिरायो वियो हुयो। ऐं यादि रहे त हिन फ़तह खां पहिरीं यरूशलम बाज़नदीन सल्तनत जो हिसो हुयो। हिते मसीह आबादी जी अक्सरियत हूंदी ही। इनसाइक्लोपीडिया ब्रिटानिका जे मुताबिक़ हिन गुंबज़ जी तमीर जे बारे में हतमी तरह कुझु नथो चई सघिजे, छो त ही मस्जिद जे तौरु इस्तेमालु नथो थिए, न ई मुस्लमाननि जे ॿियनि इबादतुनि जे ज़िमरे में अचे थो। पर इन ई अहाते में गुंबज़ सखरा जे साम्हूं टेम्पल माउंट जे जुनूब में हिकु सिल्वर गुंबज़ वारी इमारत आहे जेका बुनियादी तौर ते मस्जिद अक्सा आहे। अलबत्ता मुस्लमान टेम्पल माउंट जे पूरे अहाते खे मस्जिदुल अक्सा या हरम शरीफ़ चवनि था। मुस्लमाननि जे मुताबिक़ मके में खाना काबा ऐं मदीने में मस्जिद नबवी खां पोइ 30 मुक़दस जॻह ही आहे। 5000 माण्हुनि जी गुंजाइश रखंदड़ हिन मस्जिद जो कमु 8वीं सदी में मुकमिल थियो। मसीह हज़रत ईसा अलैहिस्सलाम जी पैदाश जे करे यरूशलम खे अर्ज़ी ऐं मुक़दस मञीनि था ऐं हिन शहर जे क़दीमी इलाइक़नि में संदुनि कई तारीख़ी मुक़दस तरीन गिरजाघर पिणु मौजूदु आहिनि। उन तरह सां मशरक़ी यरूशलम जो ही क़दीमी शहर मसीहत, यहूदियत ऐं इस्लाम जे टिन्ही मज़हबनि जे मञण वारनि लाइ पंहिंजी अहमियत रखे थो। टेम्पल माउंट चवराईंदड़ हिन अहाते जे मग़रब में दीवारे गिरियाव आहे जिते यहूदी इबादत कंदा आहिनि। यहूदियुनि जे तारीख़ी रवायतुनि मुताबिक़ हीअ दीवार ऐं उन जे इर्द गिर्द जी तमीरात हिननि जो वॾो महबूद मतिलबु टेम्पलेट माउंट जी बाक़ियात आहे, जंहिंखे पैगम्बर हज़रत सुलेमान अलैहिस्सलाम ठाहियो हुयो। उन अहाते में यहूदियुनि जूं मुक़दस इबादत गाहूं हुयूं जंहिंखे बाबुल मां ईंदड़ हमलावरनि ऐं पोइ बाज़तीननि ढाहे छॾियो हुयो। जीअं त हाणे उहा दीवार बि अहाते जे वॾियुनि दीवारनि में शामिल थी वई आहे, जिन में मुस्लमाननि जी तामीराती गुंबज़ सखरा ऐं मस्जिद अक्सा पिणु शामिल आहिनि। उन करे दीवार जे अख़्तियारी उन जाइ ताईं पहुचण जे करे अरबनि ऐं यहूदनि में तनाज़ो पिणु थींदो रहियो आहे। इसराइल 1966 में अरब इसराइल वारी जंग दौरान उर्दन खां मशरक़ी यरूशलम ऐं क़दीमी शहरनि जा कुझु इलाइक़ा पंहिंजे कब्ज़े में आणे छॾिया हुआ, जंहिंखां पोइ इसराइल उन खे मुतहदा यरूशलम करार ॾेई पंहिंजी दारुल हुकूमत ठाहिण जो ऐलान कयो हुयो, जॾहिं त इसराइल जी उन हथ धर्मी खे बैन अल-अक़वामी तौर ते तस्लीम न कयो वियो हुयो। अलबत्ता साबिक़ सदर डोनाल्ड ट्रंप जे दौरे हुकूमत में अमेरिका यरूशलम खे इसराइल जो दारुल हुकूमत तस्लीम कयो हुयो ऐं पंहिंजो सफ़ारतखानो तल अबीब खां यरूशलम मुंतक़िल कयो हुयो। यादि रहे त मशरक़ी यरूशलम इसराइल जे ज़ेरे इंतज़ाम अचण खां पोइ अल अक्सा खे हिकु मुआहिदे मुताबिक़ हिकिड़ी ट्रस्ट जे हवाले कयो वियो आहे जंहिंखे उर्दन हलाए थो, जंहिंमें गुंबज़ सखरा ऐं मस्जिद अक्सा पिणु उन ई ट्रस्ट जे ज़ेरे इंतज़ाम अचनि था। सन 1994 में ॿिन्ही मुल्कनि जे विच में थींदड़ मुआहिदे में इसराइल इन हवाले सां उर्दन जो किरदारु हिकु दफ़ो ॿीहर तस्लीम कयो हुयो ऐं हिन अहाते में इसराइल जी सिक्योरिटी फोर्सिस पिणु मौजूदु हूंदी आहे, जेका वक़्त सां गॾु मुआविनत कंदी रहंदी आहे ऐं उन अहाते में मसीह ऐं यहूदियुनि खे पिणु इजाज़त आहे।
पर उन मुआहिदे मुताबिक़ उते इबादत सिर्फ़ु मुस्लमान ई करे सघनि था। महज़ इबादत जे लिहाज़ सां हिन अहाते में यहूदियुनि जी दाख़िला ते यहूदी फोर्सिस ऐं फ़लस्तीननि जे विच में खोड़ सारियूं झड़पूं थींदियूं रहियूं आहिनि ऐं हाणे बि उहो ई मामिलो यरूशलम ऐं फ़लस्तीनी इलाइक़नि में कशीदगी जो सबबु बणियो आहे।